हे गे बहन जी, बहन जी। हाँ। एगो बात सुन ले बहन जी। कौन गे? आय जो इनार पर मर जेतो बहन जी। हाँ गे। दुर्बल बोध लाग जेतो। हाँ। से ने तेकरा जल पिला दे बहन जी। हमें नहीं पिलाबो। किया? तू ही पिलाई भी ते पिला दही गे। ठीक छे, हमें पिला दे छियै बहन जी। हमें नहीं पिलेबो। ललका बाबा की गल करे? हे गे जो बाबा के बात पर रहबी बहन जी, आय दुर्बल बोध लाग जेतो। हे गे, तोरा जे जे मन हेतो से से केले। सुने छे ने? ठीक छे बहन जी, हमें पिला दे छियै। आए आता दूरा बालके। हे समाजा बाबा दूरा बालके। हे यो नाम से। हे यो गगरी गिरब ऐसा आज बाबा। हे राजुदीना हमें यही यही हरबा। हे समाज बाबा आता हूँ लइयो। श्रोता बंधु, तखन तऽ सबके रो पिला दही पिला दही। आब की हेतै धोती वाला? हाँ बहन जी। हमें की कहलियन रहे गे? हमें गलती के लिए बहन ए धोती वाला सब के बात पर आ दुर्बल के जल पिलावे के चक्कर में नहीं गगरी में पानि छै, नहीं इनार में पानि छै बहन जी। ए गे बहन जी। हाँ। की करबी आप करही ने। से नहीं ता बहन जी। हाँ गे। दोनों बहन आंचल खूट जोड़ के देखी कि पानी तक पहुंचे छे कि नहीं बहन जी। ठीके छे, देखी जोड़ के। आए आता दूरा बालके। बहन जी। हाँ गे। अब कौन जवाब रानी मांग के देबे बहन? कते सब बहन जी गे। हाँ गे। ई कोढ़िया घिनन माँ आई नार पहले रे घिनन माँ कोनो जादू गुण ते नहीं जाने छे तू। आहा। पन भरनी बही किया एहन बान बाज रहल है? रे कहन तोर जन्मदाता माता पिता रहो कि यही भरल जवानी में घर से निकाल दिलको। कहन तोर माय बाप रहो रे कहन देवता कैसे बई रहा कि यही भरल जवानी में कोढ़िया फुटा दिलको। बहिन। हाँ, किया एहन बानी बाज रहल है? धर्मा करत होइए अतवो नहीं छोड़बा धर्मा के बात। बहिन, एहन बानी नहीं बाजी बहिन जे भगवान लिख दैये ओकरा एहि दुनिया संसार में मेटे वाला कोई नहीं है। आर कोरिया अरे जल्दी से भाग अजुदी नरस अभागिए जइहा रे कोरिया। अरे गोरिया अजुदिना भागे हमर नरस भागिए दया रे गोरिया। अरे कोरिया अरे कौन करमुआ जवानी में कैले अरे कोरिया बुझलौ रे कोरिया। अरे गोरिया कोनो रे करमुआ जवानी में कैले गोरिया गुंडो रे गोरिया। आहा, बहिन। बहन बहन नहीं कह, जल्दी से इनार से निकल जो आ तरवा के लहर में गोद चढ़े छे तोरा देख के। आय कोरा के मार बहन के मार से बहिन या चौघटिया इनार पा बहिन देखी पीठ पर जोराट के मारी बहिन। अभी तो तोरा मारलियो ये ने। हे हाँ, मन में आज चघटिया इनार पर पेन भर में सबसे मार किया गल। कोयली हाँ गुरु बाबा। जल्दी सिना चौघटिया इनार पासे चल, नहीं तो कोयली एहनो दुर्दशा पर कहे पेन एको जोराठ मार देलकै, राम राम के प्राण के तेज। वह लागत तोरा नहीं मारलियो। कोई खोइल गए। हाँ गुरु बाबा। जल्दी से कोई चुटिया इनार पर से चल। ठीक छै गुरु बाबा, चलू। लीलधारी बसा। धर्मराज बाबा, या चौघटिया इनार पाइनार में जल दादी हो। निरमाही। कोयली, जे यहाँ पंपापुर सीमान लागैये। हाँ गुरु बाबा। एक मन होइए जे अही पंपापुर नगरी में बहिन बसैये, जे मैं कि मन करिए बहिन के द्वार जाए, बहिन के भेंट कर आ तब भगवान के कौल पूरा करे ले मनुष्य के जीतिए कोयली। गुरु बाबा। आह कोयली। तू कहला के ए, ई इनार से कुछ दूर बहिन रहे छे, तो गुरु बाबा ई पेन भरनी से एक बेर बुझ ले कि केकर पेन भरनी छिए। कोई कहले कोई नहीं ठीके पन भरनी सब हमरा से नाम ठेकान पूछ, ओकरो से नाम ठेकान पूछ लिए। के पान के पन भरनी गे, पन भरनी बहिन गे, कतऽ तोहर घर छौ आ केकर तू नौरी छे, केकर पानि भरे जल भरे ले तू एहि चौघटिया इनार पर अयले? वैसे तोरा की मतलब छौ कि केकर नौरी छियै, की नाम छियै? पहले तू अपना जात के होश कर। गे पानि भरनी, जब तक नहीं बतेबही तब तक बाट नहीं छोड़बा। एने या, एने या। पहले नाम ठेकान बता दही, कते घर छौ, केकर तू नौरी छियै? हे गे बहन जी। की? आप की करबी तक छो, जब तक नाम ठेकान नहीं बतेबी तब तक रास्ता नहीं छोड़बो। बता न दही। तू यहाँ बता दे। तू बता दही। ए हो, चंपापुर घर छै, जेमत रानी के परिभरनी छियै, सोलकी हमर नाम छियै। गे नौरी पानि भरनी, हाँ। गे चंपापुर नगरी में ए गे जेमत हमर बहिन छियै, एक समाज जो जो तू तो अपना रानी माँ के कह दिए जे तोहर भैया आए तोरा दरवाजा पर आबि के आबि रहल या। ओकर भाई एहने छा। ए हो, रानी माँ के भैया भार पर भार ला के आबैये, हाथी चढ़ के आबैये। पनभरनी, हाँ। कहिए भैया के राम बिगड़ गला, लक्ष्मण बिगड़ गला, खुल के भगवान बाबू कालिदास बिगड़ गला गोपीपुर नगरी में। ठीक छै, जाइ छियै, कहि देबै, हमरा जाय लेट होइ छै। पनभरनी, जो जो तू बहिन के कह दिया तोहर भैया आबै छौ। ठीक छै, जा। कोयली के है सतबारती। हाँ गुरु बाबा। के चल चल बहिन के भेंट क्या, तब भगवान के कौल पूरा करे ले बनस के जेबे। गुरु बाबा। आहो कोयली। ए हो गुरु बाबा। आहो कोयली। दिल ने माने है कि बहन के द्वार जाए। गुरु बाबा। आहो। मन कर की बहन के द्वार नहीं जाए। आह कोयली। जी गुरु बाबा। गे कोयली, 12 महीना में 12 गो पर्व है, कार्तिक महीना में भैया बहन के पर्व है। आ गे सबके भैया बहन के द्वारे ते हमर बहन आशा ही एते किया कोयली, 1-2 बरस ने 12 बरस भगवान के कौल पूरा करे ले बनस जा रहल। गे के बनास के से लटबाई कि नहीं लटबाई। आ बहिन आशा ही है गे कोइली एक कोई के भा बहिन छिया। अगर एहन दुर्दशा बहिन देखते तो जरूर छे 6 महीना बिलमा के राख लेते कोइली। गुरु बाबा आह कोइली ई दुनिया संसार में मतलबी के मतलब ये नहीं भाई बहन के होइ छै, नहीं कोनो सर संबंधी होइ छै। गुरु बाबा दुख के बेर में कोई न होइ छै, जब सुख आबै छै हाथ बटाबै छै गुरु बाबा। आह कोइली एहि लिए कहै छै कि गुरु बाबा बहन के दुआर नहीं जाए, सीधा केंदली के चल। कोइली हाँ गुरु बाबा के मन होइए बहन के भेंट करना तब बनस के चल जतिए कोइली। गुरु बाबा आह कोइली कहला सोहदरा छिए। आह हे हो कोई सोहदरा अपन नहीं होइए। नहीं नहीं कोइली एक कोई के भाई बहन छिए। गुरु बाबा आह जो नहीं मानबो गुरु बाबा तू ही हमारा जंगल से ले लो, आह मानव के भाषा सीख लो। इस समाज में केना मानव रही है सब ज्ञान दिलू। आह तोरे ज्ञान से हमरा बुझ पड़िए कि दुनिया संसार मतलबी के छिए। ऐ मतलबी में कोई मतलब नहीं, कोई केकरे साथ नहीं। गुरु बाबा आह आखिरी बेर के छे गुरु बाबा हमरो बात मान ले और सीधा केंदली के चल। नहीं नहीं कोइली चल चल बहन के द्वार चल कोइली। हे हो गुरु बाबा आह जो नहीं मानबो ठीक छे चल, तोरे सब साथ हमू जेबे। आह